तो हेलो जी, राम राम सारा ने। और ये देखो, हम जाण लाग रहे भाई मोखरे, जड़े की भाई आजकल मैंने वीडियो देखी थी, तो मैं भी मखा जाके मैं देख के आऊँ कि भाई सच में झाड़ा लाग गया, सच में आराम हो है। तो भाई मैं भी आगे लोगां ने बताऊँ कि हाँ भाई कुछ सच में है या नहीं है। तो मैंने खुद जाणा बढ़िया समझा और दिखाऊँ उड़े भाई कैसा के कुछ है। और भैया तो गए हम, एड़े तो कोई नंबर आण की आस नहीं है। झाड़े लाग लिए। ला लिया झाड़ा। अरे देख लो भैया, लोग तो कर देख बेचारे। अंदर का बना के लाऊंगी। ये देख लो भाई, उड़े चाचू का प्रोग्राम है क्या? मैं ये देख लो भाई, ये बाबा पीर के हैं जो कि झाड़ा लाग गए। बूझ लेना मोने के दिन आप झाड़ा लगवा का है। और देख लो भैया, आड़े का खाण पीण का, चाय पाणी का प्रबंध हो रहा है। और झाड़े का नंबर नहीं आवा भाई म्हारा तो। पंजे और जल गया आड़े गांव में, किसे झाड़े लागे। ये भैया आड़े ये मीडिया वाले हैं, देख लो। बुला लेना दादा ने। म्हारी तो भाई बारी भी कोनी आई, खामखा टोका और बाड़ा लग गया। ए, डटे के कर लग रही। ये भी आ रही है, ये बाड़ी को सभी झाड़ी की है। भाई देख लो, इतनी पब्लिक बैठी है, सब बाट में बैठी है, नंबर नहीं आ रहा। देख लो भाई, भीड़ भरपूर मात्रा में। पेट्रोल की गाड़ी है। और यहाँ पर तो बड़ी खजूर दिया जा रहा है, ये के शर्मावे है। या सुना दिया। तो भाई देखा होगा, हम गए थे मतलब मोखरा, तो सुबह मैं शाम ने बताऊँ थी भैया जावेंगे, तो भाई कंफर्म नहीं था कि भाई मैं आज चली जाऊंगी। तो भाई मैंने भीड़ देखे पाछे, मैं भाई शायद सौदा हो, मैं कदे दंगा फसाद हो जाए अपने पहला में जाकर ना, मैं अचानक तै प्रोग्राम बना लिया भाई। पहला तो मतलब टाल साल हो के ना, फिर चानचक देसी सारा काम छोड़ के मैं डाक तक गई, मखा भाई और काम तो मखा चालता रहेगा। और भी नहीं नंबर आया, भीड़ इतनी थी, तो हम तो सारे व्लॉग भी देखो छोटा सा ही बना के सारे 10 से 15 मिनट खड़े हुए थे, क्योंकि भी कितना सारा नहीं था कोई चीज कुछ बनेगा। गए तो नहीं थे भी साध्वी तो मिल के आवांगे भाई, वीडियो बना के लेके आवांगे। और भी मेरे गोडे में मखा देखा कितना भी नुए गए थे सिर्फ देखण खातर कि भाई सच में आराम हो है कि नहीं हो है। नजीक था भाई, जा करके चले गए थे भाई। पहला तो बाइक पे जाण की सलाह थी, फिर बाइक पे इसके पापा बोले कदे वार हो जाए, फिर बालक भी स्कूल में कहांगे, बोला तू और किसी ने पूछ ले जाती हो तो। फिर भाई मम्मी तो पूछी, मम्मी भी नाटगी फोन करके तड़के, मखा माँ आ जा तू, बोली तो वार हो रही, तो नहीं आया जा, 9, 9:30 का टाइम हो रहा था। फिर भाई मोना दौर करे, मोना नाटगी, भाई यो नाट गया, यो ड्यूटी पर जा, तो मखा भाई चाले हो गए। फिर ये बोले मेरे तक कि तू उसने पूछ ले सचिना ने, गुरवी चैल आली ने। तो भाई फेर मन्ने उस धोरै कॉल करी, मखा ए चाल, फेर वा भी नाटगी। नू बोली, "भाभी, मेरा छोरा है छोटा।" तो नू बोली, "छोरे ने पकड़ ले।" मखा बेबे, तेरा छोटा छोरा बीमार हो जागा, मखा तू रहण दे। तो फेर इतने में उल्टा मोना का फोन आ गया, अक 40 ना भर ली। तो फेर हमारी बसां में जाण की सलाह थी, फेर हम बोले, "बसां में तो वार हो जाएगी।" फेर इन्ने ऑटो कर दी भाई, तो ऑटो भी लेके गए, किराया लगाया अर झाड़ा नी लाग्या, मतलब निराश होकर आ गए। फेर देखेंगे भाई, एक दो चार दिन में फेर राउंड मार आवेंगे, नहीं पड़ा तो नहीं भाई, देखेंगे। और आगे ना भीड़ मिले शायद, के बेरा पड़ भी जावे नंबर। तो भाई ये थोड़े का देखो भाई, और जो बता रहे हैं वो सच बता रहे हैं, झूठ भाई इतना तो हमने भी नहीं पता।